दिलवा के बतिया बताई कैसे, अरे दिलवा के बतिया बताई कैसे, राजा ठाड़े अंगनवा बोलाई कैसे, पिया ठाड़े अंगनवा बोलाई कैसे। चूड़ी खाने कई बाई तो सासू जानी जाई है, चूड़ी खाने कई बाई तो सासू जानी जाई है। माथे कई बिंदिया देखाई कैसे, राजा ठाड़े अंगनवा बोलाई कैसे, पिया ठाड़े अंगनवा बोलाई कैसे। दिलवा के बतिया बताई कैसे, पिया ठाड़े अंगनवा बोलाई कैसे। पायल खान कई बाई जेठानी जानी जाई है, पायल छान कई बाई जेठानी जानी जाई है। ओठवा कैला लिया देखाई कैसे, अरे ओठवा कैला लिया देखाई कैसे, राजा ठाड़े अंगनवा बोलाई कैसे, पिया ठाड़े अंगनवा बोलाई कैसे। दिलवा के बतिया बताई कैसे, अरे दिलवा के बतिया बताई कैसे, राजा ठाड़े अंगनवा बोलाई कैसे। फोनवा लगाई बाई तो देवरा जानी जाई है, फोनवा लगाई बाई तो देवरा जानी जाई है। रेशम के चोली देखाई कैसे, अरे रेशम के चोली देखाई कैसे, राजा ठाड़े अंगनवा बोलाई कैसे, पिया ठाड़े अंगनवा बोलाई कैसे। दिलवा के बतिया बताई कैसे, पिया ठाड़े अंगनवा बोलाई कैसे। कानखी मरबै त नदिया जानी जाई है, इशारा जो करबै नदिया जानी जाई है। घूंघटा हम दे उठाई के मुँह दिखाई कैसे, अरे घूंघटा उठाई मुँह दिखाई कैसे, राजा ठाड़े अंगनवा बोलाई कैसे, राजा ठाड़े अंगनवा बोलाई कैसे। दिलवा के बतिया बताई कैसे, राजा ठाड़े अंगनवा बोलाई कैसे, पिया ठाड़े अंगनवा बोलाई कैसे, सैया ठाड़े अंगनवा बोलाई कैसे।